स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कइल जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले हम आप सभी के बता दी कि वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक कर देम, शेयर कर देम और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर लेम। पहिलका खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेता यश मिश्रा और निधि झा लुलिया के ओर से, जिनकर आप सभी के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त फिल्म आवे वाला बा, जौना फिल्म के नाम बा वचन। ये फिल्म के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ये फर्स्ट लुक के साथे आप सब खातिर बहुत बड़का खुशखबरी भी आ गईल बा। आप सभी के बता दी कि ये फिल्म के ट्रेलर के काल यानी 23 जुलाई सुबह 10 बजे इंटरटेन भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल जाई, जौना के आप सभी जाके देख सकें। तो आप लोग बताएं कि आप सभी के फर्स्ट लुक पोस्टर कैसन लागल और कितना लोग ट्रेलर के इंतजार कर रहल बा। दूसरा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर आप सभी के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त गाना रिलीज भइल बा, जौना गाना के नाम बा कितना पूरी कोरोना खा गईल। ये गाना के वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके सुन सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट खाटी गायक व अभिनेता समर सिंह और शिल्पी राज के ओर से, जिनकर नया गाना पति परमेश्वर बॉयफ्रेंड फुल ऑडियो सॉन्ग सुजय म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग जाके देख सकतनी। और आप सभी के ये भी बता दी कि ये गाना के वीडियो के शूटिंग भी कंप्लीट हो चुकल बा। ये गाना के वीडियो आप सभी के बीच में बहुत ही जल्द रिलीज कल जाई। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर नया बोलबम गाना भांग पीसला से बथे कलाई फुल वीडियो सॉन्ग लोटस म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर गाना महादेव का दीवाना फुल वीडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा। और ये गाना के मात्र 7 दिन में 15 मिलियन यानी 1.5 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। छठा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायिका व अभिनेत्री अक्षरा सिंह के ओर से, जिनकर नया गाना सावन में नो बाबू सोना फुल वीडियो सॉन्ग चंदा म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। सातवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और खुशबू तिवारी केटी के ओर से, जिनकर नया गाना किनब स्कूटी गौरा फुल वीडियो सॉन्ग हम भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। आठवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के यूथ स्टार अभिनेता प्रदीप पांडे चिंटू और काजल राघवानी के ओर से, जिनकर आवे वाला फिल्म दोस्ताना के ऑफिशियल ट्रेलर इंटरटेन भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कल गई रहा, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा। और ये ट्रेलर के अब तक 1 मिलियन यानी 10 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। नौवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायिका अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना चिलम से धुआं निकल रहा है फुल वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा। और ये गाना के अब तक 60 लाख यानी 6 मिलियन से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। 10वां और आज के आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के यूट्यूब चैनल वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ओर से, जौना के 15 मिलियन यानी 1.5 करोड़ सब्सक्राइबर पूरा हो चुकल बा और ये भोजपुरी के दूसरा बड़ा चैनल बन गईल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। कमेंट बॉक्स में बताएं कि आप सभी के वीडियो कैसन लागल। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी के बटन के दबा दी।